इतना बड़े झोला अउ खई ला देखा संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। त चला संगवारी हो, रजुतिया देखे ला नहीं जावा, त आज हमन जाथन रजुतिया देखे ला। त रजुतिया देखे जाबो कहिके हमन ह घर के जम्मो बूता ला करके तैयार हो गे हन। बर्तन धो मांज डरेन, झाड़ू अउ साग भाजी ल घलक सुधार के रख ले हन, ताकि आबो त जल्दी जल्दी रांध पसा सकेन कहिके। त आत ले कहूँ रात हो जही त अउ फेर पानी कहूँ गिर जही त फंस जाबो। त साग भाजी ल पहिली ले सुधार के रख दिए हन। अब जाबो देखे ला, अउ ओती ले आके फेर सीधा भात साग रांधबो। त चलो आप मन भी रजुतिया देखे ला। अभी बजे हे शाम के 5। ये देखो, 5 बज गे हे। अउ अब कै बजे रजुतिया निकलही पता नहीं, कि आज निकलही घलोक के नहीं निकलही, तेनो पता नहीं हे। अब गांव घर म निकलथे त थोकन जाथन देखे ला, हर साल जाथन देखे बर, त ए दरी पता नहीं निकलत हे के नहीं, तभो ले तैयार हो गे हन हमन ह। त चलो जल्दी जल्दी आप मन भी तैयार हो जावा, देख के आबो। अउ आत ले पता नहीं कतका टाइम हो जही। अब देखत हन जल्दी जल्दी देख के बस आ जाबो कहिके, कुछ लेना देना तो नहीं है, बस अब बाजार जाथन त खई खजेना तो लेके आबोच, है ना संगवारी हो। त चला फेर जल्दी जल्दी तैयार हो जावा। चल अम्मा, जल्दी तैयार हो जाबो। ए दे नानू तैयार हो गे। ए दे नानू तैयार हो गे। ए दे अम्मा, एहू ल लेके जात हन। त चिंटू अभी तैयार नहीं हो हे, हमी भर मन तैयार हो गे हन, अभी ओह सो हे। अउ ओला इसने धर के लेगबो गाड़ी म, उठी कहूँ त ओला तैयार कर देबो। अउ अभी ओह सो हे, पूरा हमन जब तैयार हो लेबो, निकले के बेरा होही त ओला उठा के लेगबो अपन संग म। आज रजुतिया हे, आज 23 तारीख हे, अउ ये वीडियो ह कल जाही संगवारी हो, त कल 24 तारीख के नानू के बर्थडे हे, त एला एडवांस म मैं ह कल के सेती आजे बोल दे रहिथंव, हैप्पी बर्थडे नानू। Thank you. त वीडियो कल जाही, त कल देखही ये ह, त कलो इसे सामने मैं बोलहूँ, लेकिन पहिली ले वीडियो म भी मैं बोल दे रहिथंव, जन्मदिन बहुत बहुत मुबारक हो। धन्यवाद। देखा ना संगवारी हो, अम्मा नहीं जाओ कहिके कहत हे, चल कहिके कहत हे, गांव घर में होथे त चल दिही त का होही, चल ना जाबो अम्मा। पानी गिर जही बेटी, कपड़ा कोन हेरही? घर में कोनो नहीं है। पानी गिरही त कपड़ा ल कोन हेरही कहत हे, पानी बादर के दिन हे त कपड़ा लत्ता सुखोए के बहुत बड़े समस्या हो गे हे, त पानी गिरत ले तो आ जाबो, तीरेच म तो हे लकठा म, चल ना जल्दी, चल जल्दी। नहीं जाओ कहत हे। अब मैं अपन नाना ल देखात हूँ ना, पानी बादर म कहाँ जाहव कहिके चिल्लावत हे, हमन ला देखबे। ए दे मुंह धोवत हे। ए दे मोर नाना ए ह। पानी बादर म कहाँ जाहय कहत हे। त मैं चिंटू ला तैयार कर लेथंव रजुतिया देखे जाए बर, तब तक आप मन साग रांधत हन तेन ला देख लेवा संगवारी हो। त चूल्हा म चढ़ा दे हन हमन कढ़ैया, अउ आज हमन बनात हन सुकसा भाजी, तिवरा भाजी के। त कढ़ैया म चरहोन डाले के बाद ओमा भाजी ला ओइर दे हन, अउ भाजी ला ओइरे के बाद ओमा तिवरा दार ला धो के डार दे हन, अउ ओमा डाल देबो हमन टमाटर अउ मिर्चा। त ए भाजी ला हमन ह ओला चन्नी म चाल के ओला एकदम मस्त, ओमा कोई डंडी वंडी मत रहे, तैसे ओला चन्नी म चाल के रखे रहेन संगवारी हो, नहीं तो अम्मा कहिथे ओमा के जेन डंडी रहिथे तेन ह दांत मन म घुसर जथे ऐसे कहिके। त एकदम मस्त साफ हे भाजी ह। त एमा डाल देथन अब हमन नमक। अभी वीडियो ह पुराना वीडियो ए, नया वीडियो नो है। मैं पहिली बना के रखे हंव तेन वाला, एला बरसात लगे के पहिली ही खा लेथन ए भाजी ला, नहीं तो बरसात म एकर स्वाद ह चल देथे। त अब एला बघार लेबो हमन। एला अच्छा से चुरोना हे भाजी ला, जब तक एकर पानी कम नहीं हो जाही तब तक। एमा थोड़ा बहुत पानी दिखत हे, तेन ह बघारबो त नइ रहय। त अब एला दूसरा बर्तन म रिता लेथन। अब कढ़ैया ल फेर चढ़ा देहन चूल्हा म। अब डार देबो ओमा तेल, अउ तेल गरम होही त ओला लहसुन अउ मिर्चा म बघार देबो। तब डाल देथन लहसुन। एखर रंग ह बदलही, तब मिर्चा डाल देबो। मिर्चा ह ललिया गे, तब एमा भाजी ला झपा देबो। त अब जाथन हम रजुतिया देखे बर। त अम्मा चिंटू तो नइ जात हे, उमन घर राखही, हमी मन जाथन। त हमर संग म निम्मी घलक ह जात हे, महूँ जाहूँ मौसी अइसे कहिस हे, त चल कहिके कहे हँव। अम्मा ह नइ आइस हे हमर संग म, त चिंटू ल मैं रखहूँ कहिके कहिस हे। चिंटू ल लेके हमन नइ आए हन, तुमन जल्दी आहा, मैं ह देखत हँव तोर बेटा ल, अइसे कहिके कहिस हे। चिंटू अभी तक सो हे, अउ हमन तब तक जल्दी से देख के आ जाथन रजुतिया। त हमन पहुँच गे हन बजार रजुतिया देखे बर, जेन में रजुतिया निकलथे तेती। त ये देखो संगवारी हो, बिल्कुल भी भीड़ भाड़ नइ हे, बजार लगथे तेतका भी भीड़ नइ हे। आन साल तो कतका भीड़ रहिथे, गोड़ रखे के जगह नइ मिलय। त ए दरी बिल्कुल भी कोई भीड़ भाड़ नइ हे। त हमन ह देखत हन कुछु कहीं खाए पिए के ले लेबो कहिके, त जादा सामान भी नइ हे। त पहिली हमन खोज के देख लेथन कुछु अच्छा सही खाए पिए के मिल जाए कहिके, त कुछु नइ मिलिस, त हमन ले लेथन कुटे चना अउ मुर्रा के लड्डू। अम्मा ह करी लड्डू कहे रहिस, त करी लड्डू नइ मिलिस हे उहाँ। अउ मैं मीठा सलोनी देखे हँव, ओहू ह नइ मिलिस हे। त जेन मिलिस तेन ला, जेन बजार के प्रसिद्ध खई हे, जेन ला हमर बचपन म खाए बर लावय घर के मन, तेन खई, त ओही ला मैं रख लिए हँव। अब भुट्टा उट्टा मोला जादा पसंद नइ हे, त मैं नइ लिए हँव। अउ देख लेथन आसपास म कुछु अच्छा असन आए होही त ले लेबो कहिके, त कुछु अच्छा चीज नइ मिलत हे। चल, चल। लगा। इतना बढ़िया बने ना बड़ा, पूरा शुद्ध देसी दाल के बने हे। गाड़ी सज गे हे। अभी हमन ह दूसरा साइड हन, होटल साइड। एती बर आही त देखबो। अउ बचे का बड़ा? दे ना। इतना अच्छा बड़ा के स्वाद रहिस हे संगवारी हो, एकदम घर में बनाथन तइसने पूरा शुद्ध उरिद दार के पूरा बने रहिस हे, अउ एकदम अच्छा लगिस हे। त ये देखा, रथ तैयार हो गे हे। त बाजा गाजा के साथ, त घर के जेन आसपास हे, वो घर हो मेरा, तेन मन ह पूजा पाठ करे ल निकले हे। त हमर गाड़ी ह आगे हो गे रहिस हे, त जल्दी जल्दी से थोड़ा से वीडियो बना लिए हन संगवारी हो। गोलू ह एकदम जल्दी जल्दी करत रहिस हे, "चला घर, चला घर" कहिके, त हमन जल्दी जल्दी जात हन। त ये देख, त दर्शन कर लो आप मन भी। काखर काखर गांव म रथ यात्रा निकलथे, मोला बताहा। त अब हमन जाथन घर। अम्मा बोली ना, अम्मा बोली है। नहीं लेके रहा गई। इतना बड़े झोला, अउ खई ला देखा संगवारी हो, ए दे मुर्रा के लड्डू अउ कुटे चना अउ बड़ा, बस अउ कुछ लेके नहीं आए हन। उहाँ नवा नवा बिहाव होए तेन मन ला लेवा लेवा के लेगत रहिसे, इहाँ तक ले अइसे मुड़ी ला ढांके रहिसे, जइसे गाड़ी में बैठे रहिसे, मुड़ी ला ढांक ढांक के तेने ला हमन देखत रहेन संगवारी हो। अब नवा नवा बिहाव होए तेन मन ला लेवा लेवा के लेगत रजुतिया बर। गे बस हन, देखे नहीं पाए हन। निकल नहीं सकत है। निकले नहीं है, सजात रहिसे त गोलू के चक्कर में। अउ नाना खउट गे होई के जीव है इधर लगे रहिसे त जल्दी आ गे हन संगवारी हो। अउ खुशी खुशी में तो दू तीन ठा बड़ा खा डरे हन। अउ अब कुछ नहीं मिला मोला, ये दे बस। फूटे झन मोर खई। ये का बनी थी? ए ले, आप मन भी चना खा लेवा। सुना तो संगवारी, अम्मा का कहत हे, बने जोर से गोठिया दे, मोर संगवारी मन घलक सुनही। छत्तीसगढ़ के पुराना खाई मुर्रा के लड्डू, अउ फूटे चना हरे। अउ मीठा सलोनी घलक देखे नहीं मिलिस। तो करी लड्डू भी देखत रहे, नहीं। अउ करी लड्डू कहत रहे ना, करी वाले लड्डू घलक नहीं मिलिस। खाए बर तो दे। चिंटू गुसिया के रहिसे संगवारी हो, मोर बर मोला नहीं लेगे रहे तहां कहिके, तो देख हमन ला खाए ल नहीं देवत हे, सब ला बिछत हे, मत खा कहिके रपोटत हे सब ला। ये देख ला ओकर मस्ती। सब ला मैं खाहूं कहत हे। तो ओमे तो अच्छा से हमन ला देखे ल नहीं मिलिस हे, पूजा पाठ करे ल नहीं मिलिस हे संगवारी हो, तो हमन हा घर म कर लेथन पूजा। त आरती के थाली हमन सजा लिए हन अउ भगवान के फोटो ला रख ले हन। अब जला लेबो दिया हमन। त एकर का कहानी हे, कोनो सुने ह संगवारी हो, का कहानी हे तेला? मैं दू ठो कहानी सुने हंव, एकर रथ यात्रा काबर निकलथे तेन ला। त सुभद्रा ह अपन मइके जाए रहिथे, त अपन भाई मन ल बोलथे कि ओला नगर के भ्रमण करना हे कहिके। त तीनों भाई बहिनी घूमे ल निकलथे रथ म अपन बइठ के। अउ दूसरा कहानी हे कि अपन मौसी घर भगवान मन ह 10 दिन बर जाथे, अइसे कहिके। त यही कहानी मैं सुने हंव। त तीनों भाई बहिनी के फोटो ए, दाऊ भैया, सुभद्रा अउ कृष्ण भगवान के। त शुरू म दाऊ भैया हे, बीच म सुभद्रा अउ आखिरी म हे कृष्ण भगवान ह। तब एकर हमन पूजा कर लेथन अउ फूल में मस्त सजा देबो। अइसना करे म कोई भी चीज छोटे-छोटे खुशी मनाए म बहुत खुशी मिलथे संगवारी हो। आप मन भी जरूर करे करव अउ छोटे-छोटे चीज म खुशी खोजे के कोशिश करे करव। खुशी तो अइसने नहीं मिल जाए, खुशी हमन ला खुद खोजे ला परथे। अउ दुख तो फेर बिन बुलाए मेहमान ए, वो तो नहीं चाहते हुए भी आ जाथे। त खुशी हमन ला अइसने छोटे-छोटे चीज म खोजे ल परथे। तब हमन मंदिरों के पूजा कर लेबो। अउ मंदिर के पूजा करे के बाद घरों म, सब खोली म, सब कमरा म, सब डहर दिया देखा देबो, तुलसी माता के पूजा कर लेबो। अउ तुलसी के पूजा करे के बाद घर के बाहिर म दिया ला रख देबो। त पहिली शुरू बजरंग बली के मंदिर हे, त ओखर पूजा कर लेथन। अउ जेती बर सूर्य देवता निकलथे, ओती के पूजा करके दिया ला ओही डहर मुंह करके रख देबो। अउ अब बड़े मन के आशीर्वाद ले लेबो। नानू आशीर्वाद लेवत हे। आज के वीडियो आप मन ला पसंद आइस होही संगवारी हो, त लाइक जरूर कर देहा। अब हमला देवा विदा संगवारी हो। जय जोहार बेटा, जय जोहार कर दो, टाटा करो, टाटा कर दो सबको, टाटा। आप मन से फिर मुलाकात होही हमर दूसरा अच्छे से वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।